माँ की वात्सल्य हो, जिस पर माँ की कृपा हो, जिसको माँ सिमरन करे, जिसको पुकार करे, तो उसको मार्ग भटकने में, मार्ग भटक ही नहीं सकते। इसीलिए भगवान राम उनको पुकारते हैं, बुलाते हैं, भुजा उठाकर टेरते हैं। अब अहिल्या कोन हे? अहिल्या मति हे, अहिल्या बुद्धि हे, उसमें अभी भोगों के प्रति आसक्ति मिटी नहीं है। अब गौतम विवेक हैं, तो गौतम विवेक हैं, मति, गौतम विवेक है, और विवेक के माध्यम से भी कितना भी नियंत्रण में रखे, कभी ऐसे हो सकथे कि नियंत्रण में रखे, फिर भी मति कहीं पे जा करके, जैसे माँ अहिल्या अभी होय, ठीक वैसने मति भी विचलित हो सकथे, हो जाथे। इसलिए विवेक ओला छोड़ देथे, और जब विवेक मति छोड़थे ना, तब उसमें जड़ता आ जाथे, और जब जड़ता आथे तो विवेक मात्र से मति ला नियंत्रण नहीं रख सके, इसलिए कहीं न कहीं पर भक्ति की सहारा ले ला पड़थे। और जब संत की कृपा होथे और तब संत के स्मरण से या संत की कृपा होथे, तब परमात्मा के दर्शन होथे। और जब परमात्मा के दर्शन होथे ना, तब जीव के जीवन की जे जड़ता हे, ते समाप्त होथे। और जब जड़ता समाप्त होथे, तब पुनः जीव में जेन हे भगवान के प्रति अनुराग की संचार होथे, और अनुराग की संचार होथे, पुनः अपने जीवन को प्राप्त करथे। आइए, मैं ज्यादा नहीं कहूँ कि वास्तव में पांच तत्व के जोड़ के नाम शरीर, अनंत पुंज के विचार के नाम मन, तन और मन की सारी गतिविधि, सारी हरकत जे जानथे वो आत्मा। एक शरीर के भीतर में हो आत्मा, अनंत शरीर के भीतर में हो परमात्मा। एक बूंद बूंद अनंत बूंद सागर हे। एक शरीर के भीतर के प्रेम ला प्रेम कथे, अनंत शरीर के भीतर के प्रेम ला परमात्मा कथे। अरे लगा सको तो बाग लगाओ, आग लगाना ठीक नहीं। जला सको तो दीप जलाओ, हृदय जलाना ठीक नहीं। बोल सको तो मीठा बोलो, तीर चलाना ठीक नहीं। और दिखा सको तो राह दिखाओ, आँख दिखाना